बतेरी, ए ठीक सै के? गर्मी गार्मी तै बच रही होगी। आच्छी ए बात है बेबे, ए बेबे भी बच रही है, फिर गर्मी पड़ै है बेबे बिगन। ए मैं याद करया करूँ बतेरी, तू तो करया नी करदी। मखा संभाल ल्यूँ बेबे नै, पूछ ल्यूँ ठीक ठाक सै के, कई ए दिन हो रहे हैं ना। काम तो कोन था बतेरी, मन्नै तो इसकी ए बात बताण खातर फोन मिलाया। पप्पू की बहू की तेरे हो रहा करै, पप्पू की बहू नू, पप्पू की बहू नू। ए मन्नै ए बेरा है, मेरी ए पड़ोसण है जिसी पप्पू की बहू है। आज बहू गेल्या लड़ाई कर रही थी। ए बे, ये जून की छुट्टी है नी बतेरी, घणखरे घरां में लड़ाई करावेंगी। आपनै तो आपकी धन्नू बेटी बुला ली पप्पू की बहू नै, 1 तारीख नै आवैंगी बाळकां की छुट्टी पड़दे ए। ए बहू नै कोई बुलांदा कोनी, बिचारी के माँ बाप मर रहे हैं, अर भाई भाभी भी बिचारी नै बुलांदे कोनी। लड़न लाग रही, नू बोली तन्नै तो कोई बुलांदा कोनी। बिचारी बहू तो रोवै थी, नू बोली कोनी बुलांदे मन्नै तो मेरे भाई भाभी, माँ बाप रहे हैं मर। बेबे के करे, अगली नै बुलावै नी गे तो कुकर जावै बतेरी किसे कै। ए, इतनी लड़ी है। मखा आज बतेरी आवै कोनी, आज कोन सूत बैठै, देख ले री इस पप्पू की बहू नै। ना ए बेबे, ये छुट्टी तो के पड़ेंगी? कई घरां में मिचावेंगी लड़ाई, पप्पू पप्पू कहनी। ना घणी तो कोनी बोली बेबे बहू। फिर या पप्पू की बहू तो जमा इतनी सुणावै थी। जै बोली मैं तो बीच में, तन्नै बेरा है उधारी कविता ही ले आ करै है। मैं नू बोली, ए बहू तो इतनी बोलती भी कोनी, किसकै बारणै जावै या धक्कै तै। नू बोली, छुट्टियां में तो नी, चाहे किसे भी भाई भाभी हो, कोई भी हो, सारे बुलावै हैं। बोले, इसती क्यां तै नी बुलांदे? मखा बेबे नहीं बुलांदे तो नहीं सी, मखा तेरा काम करै है अर मखा जिसा ल्यावै है इसा पैर ले है। नू बोली, ऐड़े तै ल्याऊँ, ऐड़े तै उढ़ाऊँ पिराऊँ। नू बोली, नू सोच लिया तो मेरै तीसरी छोरी है। मखा बेबे या बात सोच ले तो। अर मखा ल्याण नै के ल्यावै बेबे, ए सूट ल्यावै 100-100 रुपयां के। अरे यू जेठ का महीना, चपली भी टूटी पड़ी है। ए लीर बैंध रही थी चपलियां कै। आए मखा तो इसनी बात मारै पप्पू की बहू, मखा बिचारी के आधा पाँ तो नीचे टिकै है। मखा तो उघाणी हांड के दिखा दे ना आधी हाण। मखा या बिचारी मखा जदे ओट री है तेरी, जे इसती घर के आदर दे होंदे नी, मखा क्यां ना ओटै या। ना बे, मैं तो सुणाया ही, मेरे पै औखी होगी। नू बोली, मैं तो मेरी बेटियां नै बुलाऊं, जाड्यां की छुट्टियां में भी अर गर्मियां की छुट्टियां में जान का देऊं। मखा बेबे तेरी चालै। नू बोली, चालैगी, तू क्यों जलै मेरे पै, मेरी तो चालैगी। मखा आ जाणी चाहिए बतेरी, देखणी चाहिए। मखा किमे भी बात हो, ना ए पप्पू की बहू तो नू है, ना ए पप्पू की बहू तो नू है, बहू नै नू राखै। ए जिसी राखै मन्नै बेरा है बतेरी, मखा आज बता दी बतेरी नै। ना ए बेबे, फेर कहोगी कहो है बतेरी। किसे कै तो इन जून की छुट्टियां का चा चढ़ै, जून की छुट्टी आएगी, मामा कै जावेंगे, बाळक भी करेंगे। आए एक आधी नै रोणा आवै इन छुट्टियां में, जिसनै बिचारी नै नहीं बुलांदे, उसनै तो बेबे रोणा ही आवैगा, उसका तो नू जी करेगा। देख तन्नै भी कोन, तन्नै भी बुला लें तो, तो भी रह आवै छुट्टियां में। जी बेबे देख बतेरी सबका ए करै। फिर इस बात नै कौन समझै था? जौन जिसे होगे उसे रहेंगे, अपणा कहाँ तो कौन समझै था ना। फिर बेबे मैं पप्पू की बहू नै सुणाया काई नरी। मखा बोली, तन्नै नू कह देंगे, बहू गेल्या लड़ै है, आच्छा तेरा काम करेगी। नू बोली, मखा काल नै तो मर जे, जे या नी बुलावै। नू बोली, मेरा तो छोरा इसा कोनी, मेरी बेटियां नै नहीं बुलावैगा। मखा फेर जमा ए बढ़िया है बेबे, इब इसके तो कोनी भाई इसे, अर फेर भाभी भी कोनी। मखा भाभी उसतै भी ऊपरली है, अगली कहणे लाग रही जद। ना बेबे, फेर नू नी लड़ना चाहिए बिचारी बिगानी जाई गेल। आई किसकै जावै ये धक्कै तै? जमा सहम चढ़ जे है बेबे इन जून की छुट्टियां का। अर बेबे जिसती बुलावैं उनकै तो चा ही चढ़ेगा, अर जिसती नहीं बुलांदे बेबे उनकै क्यों चा चढ़ण लग गया बतेरी। फेर ये बात है बेबे लुगाइयां की, ये लुगाई समझदी तो कोनी, बिना बुलाए बिचारी किसकै जावैं। बेबे बोल्या नून पड़ै तो कुआ, अर बोल्या नून पड़ै तो जेरा। ए बेबे लुगाई की बहुत मरै है। नू बोली, जे नहीं बुलांदे नी और किसे कै बिक जे, गाम बतेरा है इनका, या तो मेरे पीपल लै दी इसका माँ बाप नै। मखा बेबे, पप्पू की बहू, मखा इसका माँ बाबूजी आया करदे नी, रोजे बुलाया करदे, तीसरे दिन जाया करदे। नू बोली, किमे नी, देख नै छन पटक्या करदे, के दिया करदे। भुंडे भुंडे सूट दिया करते। मखा ना ए बेबे, या बात ना करिए, ये भुंडे पा रहा है, पहला तो इसे जोर जोर के सूट पहरया करती। आई पप्पू का छोरा की बहू बहुते सुथरे सुथरे सूट पहरया करती। ऐ दिन तो इब न्यू बेरा कोनी, इसने भाई भाभी बुलांदे कोनी। अर बेबे पट्टे तो गाए बेरा, बात के छानी रहा करे हैं। अर सारी ये जां बेबे, छुट्टियां में भी जावें अर ऊँ भी बुलावें। जिसने बुलावें है तो बेबे छुट्टी छुट्टी के लाग रही, ऊँ भी बुला ले छुट्टियां। अर एक बात और है बेबे तेरी, सुन मेरी, इन छुट्टियां का, जून की छुट्टियां का नाम और बदनाम कर रख्या है, नाम में बदनाम है बेबे। जिसने बुलानी है तो ऊँ भी बुला लेगा। छुट्टी, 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 जेठ की छुट्टी, जून की छुट्टी, न्यू ही रहो है बेबे। फिर के न्यारे बुला ले हैं जेठ की छुट्टियां में? और के बतेरी, तो भी न्यू कह मेरे पै औखी हो है। ए बेबे का पारा गरम हो जे नी, न्यूए हो है। बजे है मेरे भी बीपी। ले लड़ाई पप्पू का घर में। टेंशन मैं ले री। तेरा देवर भी न्यू बोल्या, पड़ोसियां की टेंशन मेरे घर में ना लिया कर। और ही है बोल्या जून की छुट्टी। ना, इसा काम नहीं होना चाहिए तेरी। बेबे जड़ै ब्याह दिए थ्या दिए नी। और रोटी भी खाओगी बेबे, सूट भी पारेगी, चप्पल भी मंगाओगी, सारे काम करेगी। अर सबने बेबे आड़े छोड़ के जाना बतेरी। ए सबकी सोच इसी कोनी, सोच बदल जे नी, सारे काम बढ़िया हो जे। चुप तो कर आई थी बेबे, मखा है नी, लड़िए ना, माँ तन्ने कहेंगे, ए वे कहेंगे, धक्के ते किसका जा बेचारी। बोल्या, काम इतना तकड़ा है, तकड़ा कर ले दे है, इज्जत शर्म हो है, मखा अगले बुलांदे नी, अगले समझदे नी, उस तकड़ा काम ने कौन पूछ रहा है? दुनिया का मखा रुपया ने कौन पूछ रहा है? ए वे रीति रिवाज, इज्जत शर्म ये पूछा है, हैं बतेरी? और ए बेबे, ना बेबे तो खरी खोटी बतेरी। आपां तो मुंह पै कहा करां हां, जलदा जलो, बलदा बलो। दो दिन नी बोलेगी पप्पू की, चार दिन नी बोलेगी पप्पू की बहू। मेरी के गमी में मोड़ लाओगी? आ न्यू बोली, तेरे बहू आओगी नी, जद पूछूंगी। अरे बे छोरी छोटी है तेरी, ब्याह होगी तो बुलाओगी, तेरी बहू ने नहीं बुलाओगे, जद बेरा पटेगा तने। ए बे मखा ओ बेरा देखी जाएगी। ईब तक तो मन में न्यूए है, बहू गैल न्यू नी करनी चाहिए बेबे, बाकी आगे दिमाग बदलेगा, मखा पप्पू की बहू आगे सोचांगे। न्यू बोली बता दी मने, बोल्या घणी ना ओ करया करे, बोल्या मैं को आ करे बेबे, मखा आ जेगी मैं को, मेरा आ जेगी पप्पू की बहू मैं को। अरे बेबे मखा इतनी भी ना बोले, ठीक, मखा जो देखी जाओगी हो जेगी बेबे, तू उलाहना दे लिए और के करेगी मखा पप्पू की बहू। ए फिर मैं गल गल की, मैं इसी होऊंगी नी, मखा तो मन्ने कहा करिए, मैं बहू गैल लड़ूंगी, लड़ाई करूंगी, तो मन्ने सुनाया करिए। ऐ बेबे तेरी खरी बात कही होगी, मखा न्यूए कहा करे मन्ने तो, खोटी हूँ तो मेरा घर आऊँ बेबे, मखा मैं तो हक की बात कहूँ हूँ। बहुत होएगी बेबे मेरी बात खुश सुन कने। न्यू कह इसी होनी चाहिए चाची तो। देख मुंह पे कहेगी, नहीं डटे कोनी रे। और के मखा के इतना बहुत ही मखा मलमल पिरा दी। सौ सौ रुपया के, 200-200 के सूट पिरांदी होगी। और के मखा इसने बेचारी ने कपड़े भी नहीं दे होगी पारण ने। ए, ये काम हो रहे हैं बतेरी। मखा बता दी उस बतेरी को ही राख, पप्पू की बहू, पप्पू की बहू, पप्पू की बहू। मखा आज करूँ उसकी पप्पू की बहू, पप्पू की बहू।